बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स 9th क्लास फिजिक्स चैप्टर नंबर 2 काइनेमेटिक्स की बनंदा खैर से मुंगड़ इसको कांसेप्चुअल क्वेश्चन नंबर 8 से we is a freely falling object speeds up, what is happening to its acceleration? Does it increase, decrease or stay the same? वही कल ची बॉडी फ्री फॉल मोशन कई द एक्सेलरेशन ची कम दे द कांस्टेंटी या द एक्सेलरेशन ज्यादागी या द एक्सेलरेशन कमीगी कना द एक्सेलरेशन की ची कम दे फर्क नाराजी वही कल ची बॉडी फ्री फॉल मोशन कई द बॉडी रोरो सकी द बॉडी रोरो स्पीड अप की मतलब द बॉडी रोरो तेजी द बॉडी स्पीड की रोरो ची कम दे चेंज राजी इंक्रीज राजी हो आया तासो है चेर द बॉडी एक्सेलरेशन ची कम दे दावा द टाइम सर करे ची दा लांदी रवानी द एक्सेलरेशन ची कम दे दा बे ज्यादागी दा बे कमीगी कना दा एक्सेलरेशन की वजह से तब्दीली न राजी दा बा यौशानी नो अवल नसर खबर तासो फ्री फॉल मोशन पे जदी फ्री फॉल मोशन की दा फ्री फॉल मोशन सतो नो गोरिंग देव बॉडी दासी मोशन चेहरा परिमाणी बल हिस फोर्स न लगी वो सिर्फ यो फोर्स पे लगी जिसमें कि सेंटर है जानता राकागी यानी इसमें के खपल सेंटर तरफ राकागी वो आगे तम गवायु फोर्स ऑफ ग्रेविटी या वेट सीधा यो फोर्स कर पे बॉडी में मसलन दा मार कर दे दा मादा से ब्रेक हो दो दा मसलन दा जिस्म की तरफ रवान दे सीधा जिस्म की तरफ रवान दे मसलन रीजन में हवा से दरिकला एयर रेजिस्टेंस वगैरह में हम इग्नोर को चेर पर यही हवा लगी और बदे बाड़ी बारी सिर्फ यो फोर्स लगी वागा से अगर जिस्म की फोर्स थे जिस्म के जानता पर यो फोर्स सर रखा गया हगे फोर्स तम सो है हगे फोर्स तम ला गया हुआ है तो दिस किस्म मोशन चेर पर कम मोशन की बदे बाड़ी बारी सिर्फ यो फोर्स लगी और पहा यो फोर्स ची कम दे पासर के आगा हरकत कई नो और हागा यो फोर्स कमी अगर वेट यानी इसमें कैच पर कम फोर्स रजन तरह का ये हागा फोर्स नो दिस किस्म मोशन तमंगा सोई दिस किस्म मोशन तमंगा फ्री फॉल मोशन वही फ्री फॉल मोशन से तो वही हागा मोशन कम मोशन की चेहरा पे बॉडी में सिर्फ यो फोर्स लगी द यो फोर्स लान दीजिए कम दे द यो फोर्स पासर की द बॉडी मोशन के हागे फोर्स तमंगा सोयो हागे फोर्स तमंगा फोर्स ऑफ ग्रेविटी या वेट तो वही वेट हागा फोर्स व कम फोर्स जिसमें का हरी विशेष जानता रहा ये हागे फोर्स तमंगा वेट वही क्लियर शो नो दुए आया बॉडी फ्री फॉल मोशन के मसलन मंग राशि द बर्नर अपने होदा उदासी द फ्री फॉल मोशन के नु मुंची विशेष द बर्नर अपने कदा स्टाइलो के राशि रो तेजी द दिस पावर द दिस स्पीड की रो चिकम दे ज्यादा राशि द स्पीड अप कीगी नो स्पीड अप की दे मतलब द नेचर यो बॉडी स्पीड अप की दे मतलब की एक्सेलरेशन देखने द चेंज इन स्पीड ऑफ बॉडी चेंज इन वेलोसिटी ऑफ बॉडी पर यूनिट टाइम इज कॉल्ड एक्सेलरेशन यानी कि द बॉडी स्पीड अप की द बॉडी तेजी की दे मतलब द रे चिकम दे बड़ी किसरे बड़ी एक्सेलरेशन ने को दुए आ द एक्सेलरेशन चिकम दे द कमी की ज्यादा की कन द कांस्टेंट दे कांस्टेंट मतलब बड़ी से चेंज ना राजी लिया साथी कर हम ची बॉडी फ्री फॉल मोशन के ना मार्कर मुंदी से ब्रेक हो दो अगला जिस्म की तरफ तरावन दन कता सोचो के दा रो से की गिदा मार्कर बला जिस्म की तरफ तजी और दा रो तेजी की रो बस की रो बा तेजी की रो बस स्पीड अप की वली में तेजी की जका चिकर द जिस्म का मार्कर जान त चिकम दे पे फोर्स रखा गया तो फोर्स तम वेट वायु नो पर दे मार्कर की चिकम एक्सेलरेशन पे की ये पक्का एक्सेलरेशन से बचना मार्कर लाइन दी मोशन गई हाउ एक्सेलरेशन तम ग्रेविटेशनल एक्सेलरेशन वायु गलीलो चिकम ने वगैरह बड़ी में दगा खड़ा हो आगे तुम ग्रेविटेशनल एक्सेलरेशन वायु अब जी बारी डिनोट को दागी वैल्यू जमुन सर कांस्टेंट दा अगर 9.8 मीटर पर सेकंड स्क्वायर नो पर फ्री फॉल मोशन की चिकम दे कागज रावा छे बरना कागज किताब रावा छे और कागज रबरने चिकम दे योगर्ट खाने रावा छे उदा टूल बची कम दे हम बदी यू एक्सेलरेशन से चिकम दे जिसमें की तरफ था अरा रवानी नु याद साथे पर फ्री फॉल मोशन कल हम ची बॉडी फ्री फॉल मोशन कई यानी दा मार्कर चिकम दे मा दा से ब्रेक हो गए दा चिकले से फ्री फॉल मोशन कई सिर्फ द वेट पर असर की मोशन कई यानी रिज्म की दे फोर्स पर असर की सिर्फ मोशन कई जो दे संपूर्ण की मोशन तमंगा फ्री फॉल मोशन है बदी केस की बची कम दे द मार्कर बची कम दे पर यू एक्सेलरेशन सर बदाओ बची कम दे दीजी कि हागा एक्सेलरेशन पर कांस्टेंटली हागा एक्सेलरेशन तो सफर अपना राजी और हागा एक्सेलरेशन बसई हागा भाई 9.8 मीटर पर सेकंड स्क्वायर और तुम सोई तुमगा ग्रेविटेशनल एक्सेलरेशन
او دا اکسلریشن کانسټنټ ولې دی ځکه چې دلته په دې باندې د ځمکې هغه فورس چې کوم دی هغه ویټ هغه کانسټنټ دی دا فورس په نه چینج کیږي چې دا فورس نه چینج کیږي نو دا اکسلریشن هم کانسټنټ شو صحیح ده نو یاد ساتئ چې په فری فال موشن کې کدا سوګوري چې کله موږ داسې یو باډي پریږدو دا چې ځمکې طرف ته ځو نو دا باډي ورو ورو تیزیږي نو دا باډي ځکه ورو ورو تیزیږي چې په دې باډي کې چې کوم دی کانسټنټ اکسلریشن دی د دې باډي په کانسټنټ اکسلریشن مطلب 9.8 میټر پر سیکنډ سکوير مطلب دا چې د دې باډي په ویلاسټي کې 9.8 میټر پر سیکنډ چینج راځي په یو سکند کې یعنی په هر سکند کې د دې باډي ویلاسټي چې کوم دی دا چې لاندې ځمکې طرف ته رواني نو په هر سکند کې د دې باډي ویلاسټي چې کوم دی په دې کې څونه تیزی راځي په دې کې 9.8 میټر پر سیکنډ تیزی راځي په یو سکند کې یعنی 9.8 چې کوم دی دا په یو سکند کې څه کیږي زیاتیږي نو دې د وجې نه دا باډي چې کله ځمکې طرف ته رواني دا ورو ورو سلو کیږي خو یاد ساتئ د دې باډي کې چې دا کم اکسلریشن دی دا اکسلریشن به کانسټنټ کی د هر باډي لپاره که زه کاغذ د بره نه راچوم او که زه د بره نه یو غټ کاڼی راچوم د دوه باډي لپاره به دا اکسلریشن چې کوم دی کانسټنټ وي دا اکسلریشن به نه کمیږي نه به زیاتیږي دا به کانسټنټ وي د دې ویلیو به وي 9.8 میټر پر سیکنډ سکویر تاسو لیکل شي کوېسچن مې د وکړو کې کوېسچن سره زموږ سره کوېسچن نمبر 8 there is a free falling object speeds up what is happening to its acceleration does it increases decreases or stay the same وایي کله هم چې یو باډي فري فال موشن کوي نو د دې باډي اکسلریشن به چې کوم دی دا به زیاتیږي کمیږي که نه دا به سیم وي کانسټنټ وي یا ساتئ کله هم چې یو باډي فري فال موشن کوي نو د دې به اکسلریشن چې کوم دی کانسټنټ وي او هغه اکسلریشن به 9.8 میټر پر سیکنډ سکوير او د اکسلریشن به ولې کانسټنټ دی د اکسلریشن به ولې نه چینج کیږي ځکه چې دا باډي چې کله فری فال موشن کوي نو په دې باډي باندې یو کانسټنټ فورس لګي دا یو فورس لګي چې هغه فورس نه چینج کیږي او هغه فورس کم فورس دی هغه د ځمکې فورس یعنی په کم فورس سره چې د ځمکې دا باډي ځانته راکاږي چې هغه فورس نه چینج کیږي نو د هغې د وجې نه به دا اکسلریشن هم نه چینج کیږي او د اکسلریشن به همیشه کانسټنټ 9.8 میټر پر سیکنډ سکوير دا نه زیاتیږي نو به کمیږي نو ځکه ما لیکل دي as a free falling object speeds up its acceleration will be constant and that will be 9.8 meter per second square کله چې یو باډي فري فال موشن کوي دا باډي ورو ورو تیزیږي ولې ورو ورو تیزیږي ځکه چې یاره په دې باندې یو اکسلریشن دی هغه 9.8 meter per second square دا کانسټنټ دی explanation when we throw something from some height کله چې موږ یو شی د څه هایټ نه چې کم دی راواچو مثلا د چت سر نه راواچو it will speed up نو دا که وګورئ دا ورو ورو تیزیږي دا شی ورو ورو څه کېږي چې ځمکې ته ترانه ورو ورو تیزیږي ولې به تیزیږي ځکه it with the passage at rate of time سره به دا ورو ورو تیزیږي ولې به تیزیږي during its free fall motion د خپل free fall motion په وخت کې ولې به تیزیږي because the earth is attracting this body ځکه چې د ځمکه چې کوم دی دا کومه باډي چې لاندې روانه ده د ځمکه دا باډي ځان ته په یو فورس سره راکاږي او هغه فورس چې کوم دی هغه نه چینج کېږي هغه کانسټنټ دی پای کې څه چینج نه راځي نو چې هغه فورس نه چینج کېږي نو د اکسلریشن خو د فورس د وجې نه پیدا کېږي نو دا کوم اکسلریشن چې پیدا کېږي هغه هم نه چینج کېږي نو چې فورس کانسټنټ دی نو د بلې کوم اکسلریشن سره چې دا باډي ځمکې طرف ته روان نو هغه اکسلریشن هم کانسټنټ وي او هغه اکسلریشن به نه زیاتېږي نه به کمیږي نو ما ځکه لیکل دي چې دا because the earth is attracting this body the earth does the body ځان ته راکاږي with a constant force په یو فکس فورس سره داسې یو فورس سره چې هغه نه چینج کېږي and that's why a constant acceleration will produce in this body او د دې د وجې نه بعد چې کوم دی په دې باډي کې constant acceleration produce شي having value is 9.8 meter per second square دا value 9.8 meter per second square ده and is called gravitational acceleration او هغې ته موږ gravitational acceleration وایو